कोइतुरा। अरे, मिमेट ते ब्रिटिश कालम नगा वातम इंजेरे मोमट वेहचेर मंते। इत्ते मिमेट मीवोर राजा, मावोर राजाल इगे परिपालन कीतोर। इद राजवाड़ा मंता, अगा शंभु महादेवन मंदिर मंता। मंजे नेंडु शंभु महादेवन मंदिर मंता, तना बाईकु पाटा वारसेर मंता, सार गिर वेहतोर। मंजे बोर पूजा कीवलु, मावोर राजालु तोल्ले राजधानी, राज ताकुस्तोरु, राज ताकुस्तोरु इत्तेके ओनगा धन दौलत मत्ता काड़किन ओर राज ताकुस्तोरु। रिकम ते ताकुसमकी। गरीब ते हायर ओर, हरीब ते आयर ओर। नेंडु गोष्टी केंजरा बतल के कियाना इत्तेके, नेंडु ओनगा धन दौलत मत्ता काड़के ओर राज ताकुस्तोरु। मा उंदी जाति आयो। वरो राजल इत्तेके आ राजन सिरमुट समदी जातिनुर मनंतेर। तुड़कल मनंतोर, उन हरेक जातितोर मनंतोर। मंजे इचोर डगुर जाति नेंड मरटु गुट्टनके, मेट्टनके, लवड़िनके, आदिवासी बेर्रा सेल्लेरा ऊरकुन, तिनलेन बताई सेल्लेरा बा, सेल्ते हीन रोक बताई मनोरा। इत्तेके तोले गिर अहने मंदा मत्तेके मरट। तोले गिरे मरट गिर अहने मंदा मत्तेके। मावोर तोले राजली बारी राजपालन कीतेरा, नेंड बारी मरट बारी कीतेरा। मावांगो चरित्र मंता। अगा सोंजी पुड़ते मावा चरित्र मंता। सेले मिमेटु ब्रिटिश कालम ना वायमकी। मावो राजवाड़ा मंता, मावोडु तोलेतल मंतट इंजेर वेहटु। इंजेर इत्तेके खरल सार, मोमट इंके मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, इन समदी राष्ट्रकुनु डगु डगु प्रोफेसरकु, रचयितलक अगा वासी वेहतेर। सेले मिमेटु निन्नांटितुर आयविटु, तोलेतल इगे मंतेर मावुरु, अदु वेहट इत्तेके खरल साबित, ऊरकी टावा सेले तब। मावे राजवाड़ा आंदु, कोइतुर आंदिरु, इनवल गिर टावा सेले। ईतल परिस्थिति मंता ते, बगा तप्तट इत्तेके नेंडु जंगुबाई तोले माकु बुद्धि येव वेहता, अद बुद्धि येव किनवलु नेंडु माकु बोरे वेहचेर सेलुरु। मंतेर नाकनगा विडिलकु बोरु, ओना रोत मंदमु ताकसेर मंतेर बती, समाजम नेंडु, समाजम नगा नेंडु जंगुबाई नेंडु बान वेहता, तोले पांडी कुपार बान वेहतरु, अद वेसु नेंडु मावा समाजम नगा बोरे वेहवलिर सेलु। ने तुड़कूरा समाज ना सोंटु, उंडे रेड्डीर, कोमटूर सोंटु, ऊरा ऊर मीटिंग कींतेर बती, नेंडु मावा समाजम नगा चोकोट आयना, कल्लु उनवकने मंदना, सेल्ते मावुर साड़ा करियना, माकु नरकद वायना, बरकद वायना, मावुर सुधरे मायना इंजेरे, नेट पेरी गिरे मा समाज नगा बोरे वेहते सेलु। ते इदु तोलेतल वासेर मंता मा जंगुबाईना काबट्टी, नेकी पूस महाना वातेके समदीर चोकोट मंदना, रोन रचा कियाना, सड़ा सितुर कियाना इंजेरे। मावुर ताकसेर मत्तेर, मावुर विडिल गिर ताकसेर मत्तेर, पूरा रोकनगा सोनेगु बतांगु बतांगु मिस्तेर बती, नेंडु माकु तिनले गिरे पुटसेर सेले, नेंडु गवर्नमेंट सीते गिरे माकु लेवसेर सेले। ते ईतल परिस्थिति होंदना इत्तेके, जंगुबाईना सारी ताकतेके, मीकुनु तना सारी इत्तोरु, मायनल सीता येवो, बता पेन सीतेके, मारु इंजेर इत्तोरु। ते पेन माकु सीसेर सेले काबट्टी, मरटु बोर गिराई इदे नाटनुर इनवल आयो, भारत देशम नगा कोइतुर बच्चुरे मंतेर, नेंडु कोया वायो, बदाई वायो बती, मावुरकुन वेहवलिर बोरे, यूथ नुरकुन आई बोन गिर इंके वेहवलिर बोरे सेलुर काबट्टी, नेंडु समदिरे दीक्षा वाटते गिरे, वाटवे गिरे, उंदी पूस महाना तगा समदिर चेपुल सुटकीसी उपास मंदना, महाना मेनु, तुड़कूर बोर गिर मंदनी, रमजान नेटी, ऊर महाना मेनु उपास मनंतेरु, अहने मावुर गिरे, मिमेटु, माकु ड्रेस सेले, माकु सेलते कपड़े सेले, माकु सेलते आंगड़े सेले, इवी इंजेर बाधा पड़वल बताई सेले, मिमेटु, उंदी महाना मेनु उपास मंदना जंगुबाईना पोरोडे, अनि बताये, कलमूल समदी जरसी, बगा मनवल अगा मंदना, अद उंदी महाना पारी कीते मीकुनु, मीवा रोनु लक्ष्मी लोरे मंता, अनि मीवा रोनु समदी मूरांग, कोदांग, एर्रेंग, बव गिरे, माकु अरकत बरकत वांता। तेन लासी मावुरु मरट बगने बोने बताई कीवल अवसरम सेले। नेंडु बहन पूजा कियाना बतल कियाना इनवल समदिर कीसेर मंतिर बती। उंदी पूस महाना मात्रम मरटु तप्पकुंडा मत्तेके माकु नाडिता मावा समाज सुधरे मंता, मावा रोन सुधरे मंता, मावुरु इनके माकु यूथ इनके बगा गिरे सोत्तेके बदल आसेर मंता इत्तेके रोडकना सोत्ते गिर मावुरे अरसी इद आसेर मंते। नेंडु अच्चोर डगुरु पुंगरीना कांडिर बांडिरकुनु इवरा एज सेले, बताई सेले, मरमी सेले, पोरोल सेले। आतुर सोंजेर मत्तेके नेंडु मावा समाज नष्टम आसेर मंता। नेंडु आतर समाज बगा पुटना मेर। नेंडु कोइतुर इत्तेके पेनदुर दातनु मायनलिरु। नेंडु मावा बुद्धि खराब आसेर मंता, नेंडु वेहवलिर बोरे सेलु। काबट्टी नेंडु तप्पकुंडा समदिरे मीकु 10 बोटना मुजरा कीसी मीवा काल करसी वेहचे मंतोन। दयकीसी मिमेटु पूस महाना तगा, उंदी महाना मिमेटु ताना भक्ति कीसी मिमेटु सुधरे माकिट इंजेरे मीकुन जय जय, जय जयकारा आयर इंजेरे मीकुन दंडोस मुजरा कीसी वेहचे मंतोन। धन्यवाद दादा। अहने मनूर गोंडवाना वेलफेयर सोसाइटी अने जंगुबाई दीक्षा प्रचारक మన హనుమంతు దాల్ గిరే మా జాతితున్ జంగుబాయిన దీక్ష బారితే చొప్పున విచారు రెండు గిరే నన్న కొరంగ. समदिरकुन जय सेवा। नेंडु गुड़ी फर्स्ट मोदटिसारी वायवल आता। इद नावा गोंड समाजुन सेवा जोहार कीसेरे। अने मातोडो उंदु दीक्षा प्रचार गोंडी धर्म संरक्षण साटी प्रचारम कीसी नाक नाक तिरिसी जातितुन केतु कीसेर मंतोम। मावा टीम, मा सारकुन समदिरकुने, जंगुबाईनु समदिरकुने सेवा, जय सेवा कीसेर। नेंडु मरट गोंडी, मरट गोंड्स आंदट, माक मतम मंता। गोंड्स आंदट, गोंडी मतम मंता। इंजेरे प्रत्येकिंची माकुंदी गोंडी धर्म मंता। अद धर्म इत्तेके बतल धर्म इत्तेके। नीवा आचार, नीवा विचार, नीवा वेशधारण, नीवा याशा, नीवा भाषा। भाषा नीकु वातेकेने कोइतोर गोंडी। याशा, याशा इत्ते बतल? भाषा इत्ते बतल? वेशधारण इत्ते बतल? इव समदो मंता। असकेने मा धर्म। नीव आगे मायवल बहान मंता। नीव वरोन, उंडे वरोन बहान गौरवम सींते। गौरवम निम बहान येता। अद मावा धर्म। चुडुर वालेन बतल इंते। डगुर वालेन बतल इंते। बहान मर्याद इंते। अगा मंता माक धर्म। ते अद धर्म पीस होतेके माक तेन सात्र। मरट बद तेंदा मरट बहान पूजा कीसीकुन बहान तेंद बहान सापे कीसीकुन ते अद तेन सापे मान सापे माक रेडी मान। रंड अगरबत्ती निरुसीसी नारियल बोनेके माक तेन सापे मान दिसो। तेंद भावना इनवल माक अग सापे मान। अदेन साटी नी आचार विचार ते नी धर्म, नी धर्मतुन मुने कीसी नी आचार विचार तेने निम तेंदा होतेके, निम तेन आल मनन साटी नीकु रेडी मनंता। डायरेक्ट निम सोतेक बाना, अद तानकुंदी सिस्टम हगा निवड़े माता। तोलेतल राजलीर राज्य कीसेर वासेर मत्तेर। राजलीर परिपालन कीसेर, राज्य परिपालन कीसेर। इद उंदी उम्मडी आदिलाबाद जिल्ला आयो, तेलंगाना, आंध्र प्रदेश आयो, मोत्तम ऑल इंडिया तगा। ई सेंट्रल मा गोंडवाना, सेंट्रल गोंडवाना। सेंट्रल गोंडवाना त राजधानी मन नागपुर। इव सप्प समदी मावा मध्य भागम न मनवलिक दक्षिण भारत देशम न मनवलिक मावा मेजर स्टेट्स बावा इत्ते मंतंग अव मा गोंडवाना प्रांतम न मंतंग। माक राजधानी नागपुर। इव सप्प समदी राजवाड़ा मन नेत्तिरे। दुसरू वलसवादुर बेगा दुसरू देशनल वासिकुनु मा पिच्चनम कीते। ते मावा आधिपत्यम बान मत्ता इत्तेके पूरा केंजवल ते आतल आधिपत्यम कोनसागिंचे। आर्युक वाते दुसरो काकनल आर्युक वासी मात्रो दाड़ी, संस्कृति परंगा नीक दाड़ी कीते, याशतुन दाड़ी कीते, भाषातुन दाड़ी कीते, ई समदितगा दाड़ी कीसेरन सोत्ते। अस्के नीक आइडेंटिफिकेशन तम मार्के सेले। आइडेंटिफिकेशन तम मार्क बदलिंते। माग मेंदोर चूड़ंते। तारीख मच्चक मनंता, मच्चा। तानक आइडेंटिफिकेशन मार्क इंते। तद मार्क चूड़ंते। अस्केंते। फलानोर वेरे मायनल इंते। नीव डीएनए टेस्ट कियाना इत्तेके, महान टेस्ट कियाना, निम बोनी आंद। बद जाति तक पुट्टे। बोन तोड़ो नी संबंध मंता। तो नी डीएनए टेस्ट कीतेके नीकु बतली मनी करमा। अद रकंगा माकुंदी समूहम ईतल मंता। कोय कुमनगा ईतल समूहम मंता कोय। ते इद गोंडवाना प्रांतम नगने माकुंदी सिस्टम मत्ता, सिस्टमेटिक ने मरट मोदल सोत्तट काबट्टी। समदि रकमना పరిపాలన సూడ్సి మంతటు.